अस्सलाम वालेकुम रोलूंगा स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। तो आज हम एगो नया खास करके वीडियो लेके आयल बन जौन की वीडियो रोवो लोगन खतरा बहुत अच्छा वीडियो, बहुत फायदा वाला वीडियो, बहुत काम के वीडियो बा। तो शुरू से लास्ट ले वीडियो देखे में तबे रोवो लोगन के समझ में आई। वीडियो के लाइक करते रहें, सब्सक्राइब करते रहें, तबे नए नए तरीका के वीडियो बना के हम लोगन के पास में पहुँचावत रहें। तो देख लो यह बासी चावल बच जाला, बेकार समझ के फेंक दिला, फेंके के ना चाहिए। बहुत मशक्कत से, बहुत परिश्रम से एक दाना जोड़ के घर में आवताटे। तो देख लो परिवार के हिसाब से तो खाना बनबे करला, फिर भी खाना बच जाला तो ओकरा के बेकार समझ के फेंक दिला। बेकार समझ के न फेंक लो। बासी चावल से बहुत कुछ बना सकत हन, नाश्ता बना सकत हन, चिप्स बना सकत हन, पापड़ बना सकत हन लोनी, तिलौरी बना सकत हन लोनी। बासी चावल से बहुत कुछ बना सकत हन। बासी चावल धूप में पसार के ओकरा के मुरमुरा बना सकत हन लोनी। बहुत कुछ बन जाला बासी चावल से। तो देखी लोनी बासी चावल रात के बच गइल बा, एकरा के हम बनाए मीठा पोला। मीठा पोला बासी चावल से बनावल जाला, बहुत अच्छा लगला, बहुत बढ़िया लागला। तो चली लोनी अब बासी चावल के मीठा पुलाव बना के और वो लोन के हम देखावतनी। तो देख लो बासी चावल के मीठा पुलाव बनाओ खतरा हम सब कुछ के तैयारी कर चुकल बानी। बासी चावल के हिसाब से चीनी ले ले बानी, बादाम भी काट ले बानी, काजू भी काट ले बानी, थोड़ा सा नारियल के बुरादा भी ले ले बानी, थोड़ा सा नारियल काट ले बानी। तड़का खतरा 2 तेजपत्ता ले ले बानी, कॉलर भी ले ले बानी, एगो बड़ा इलायची बा, 3 गो लौंग बा, 2 गो हरा इलायची बा, थोड़ा सा फूल के टुकड़ा बा, थोड़ा सा दालचीनी के टुकड़ा बा। तो चली लो मीठा पुलाव के बना लिए। तो देखी लो जाना जाना तरीका से हम बताओ तनी मीठा पुलाव बना के। वो तरीका से बासी चावल के मीठा पुलाव बना के एक बार खा के आ कमेंट में बताएम लो जे बासी चावल के मीठा पुलाव के टेस्ट कैसन लागल। तो चल लो अब मीठा पुलाव के बना लिए। तो देखी लो बासी चावल के मीठा पुलाव बनाओ खतरा हम इंडक्शन चालू कर दिल बानी। इंडक्शन पर कढ़ाई रख दिल बानी, कढ़ाई में रिफाइन डाल दिल बानी, रिफाइन अच्छा से गर्म हो गइल बा। अब तेजपत्ता आ खड़ा मसाला के तड़का दे के थोड़ा सा पानी डाल दिए। थोड़ा सा पानी ऐसे डालल जाई चावल अच्छा तरीके से पक चुकल बा, चावल कांचा नहीं खे, वही से थोड़ा सा पानी डालल जाई चीनी के हिसाब से। तो देखी लो पानी डाल के चीनी, नारियल, काजू, बादाम डालल जाई आ नारियल के बुरादा लास्ट में डालल जाई। जब पानी में उबाल आ जाई तो चावल के डाल दिए। एकरा के लगातार चला चला के चीनी वाला पानी के उबाल लिए। काहे से जो छोड़ दिया तो चीनी नीचे कढ़ाई में सट के जले लगी। तो चली लो जब एकरा में सिरा में उबाल आ जाता तब तो उनके देखाओ तनी। तो देख लो चीनी वाला पानी में कितना अच्छा से उबाल आ चुकल बा। अब बासी चावल के डाल के लगातार चला चला के मीठा पुलाव के बना लिया। तो चली लो मीठा पुलाव के बना के तैयार करके तब तो उनके देखाओ तनी। तो देखी लो
कितना अच्छा से बासी चावल के मीठा पुलाव बन के तैयार हो गल बा। देख सकत हन कितना खिलल खिलल, कोई पहचान ना पाई जी बासी चावल के मीठा पुलाव हो। तो एकदम अच्छा तरीके से बन के तैयार हो गल बा। अब चूल्हा के बंद कर दिया। तो देख लो नी बासी चावल के मीठा पुलाव एकदम अच्छा तरीके से बन के कंप्लीट हो चुकल बा। देख सकत कलर कितना मस्त भइल बा, एकर टेस्टो बहुत जबरदस्त लागेला। तो देख लो नी बासी चावल के बेकार समझ के न फेंकी लो नी, बहुत कुछ बना सकत हन। बहुत कुछ बासी चावल के हम बना के वीडियो बना के डलले बानी। अगर वो तरीका जाने को है तो हमारे यूट्यूब चैनल पर जाकर देख लो नी, भोजपुरी जुगाड़ू किचन के नाम से हमारे चैनल है। तो चल लो नी जाना जाना तरीका से बतानी मीठा पुलाव बनाओ के बासी चावल से, वो तरीके से मीठा पुलाव बनाई लो नी, खाई लो नी। आ बच्चा सब लोग के खियाई लो नी। हमार वीडियो अच्छा लगल तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब करम। नया नया तरीका सीखो तो कमेंट शेयर करम लो नी। अगले वीडियो में मिले। अल्लाह हाफिज।